ઓળખ માટે ડીએનએ ટેસ્ટ કરવા પડે તેવી સ્થિતિ સર્જાઈ છે હોસ્પિટલ પર એકઠા થયેલા મૃતકના પરિવારજનો રોષે ભરાતા પોલીસ મામલો શાંત પાડવાનો પ્રયાસ કર્યો હતો હજીરામાં આવેલી એ એમએનએસ કંપનીના કોરેક્સ બે પ્લાન્ટમાં ભયાનક આગ લાગવાની ઘટના બની હતી આ સમયે નજીકમાં કામ કરી રહેલા પાંચ કામદારો ગંભીર રીતે દાઝી ગયા હતા જે મધવલ પટેલ ગણેશ પટેલ જિજ્ઞેશ પારેખ સંદીપ પટેલ નામના ચાર કામદારોના ઘટના સ્થળે જ મોત નીપજ્યા છે જ્યારે એક કામદારને સારવાર માટે ખસેડવામાં આવ્યો હોવાનું જાણવા મળ્યું છે आपका नाम क्या है गोपाल उनका क्या नाम है? घटना घटना पूरा क्या बना? आपको क्या पता चला? घटना यही है कि भाई ड्यूटी सुबह साढ़े आठ बजे गया है तो शाम को साढ़े पाँच बजे ड्यूटी खत्म होता है साढ़े पाँच की बजे छह बज गए फिर भी नहीं आया तो उसको फोन किया है फ़ोन नहीं लग रहा है फोन नहीं लग रहा है तो साढ़े बजे तक फोन किया है आजू बाजू यसर वाले को सब लोगों को उसकी वाले ने फोन किए वो कोई रिस्पॉन्स नहीं दे रहे फिर उसको सेठ का फोन आया कि भाई एक्सीडेंट हो गया और सिविल में लेके गया तो हम लोग ऐसे गेट पे गए वहाँ से भी कुछ मिला नहीं फिर यहाँ आके एम्बुलेंस में सात बजे से हम लोग खड़े हैं कोई आता नहीं देखता नहीं, नहीं। कुछ नहीं कुत्ते से भी खराब हालत कर रहा है ये क्या बोले आप कंपनी वाला बो कोई पता नहीं बोलता है इधर कंपनी पे आप गए थे तब कंपनी वाले कंपनी वाला अंदर हम हम लोग कंपनी में काम नहीं, नहीं, नहीं करते हैं तो, तो हमको कैसा आने देगा सिविल हाँ, में जो भी हुआ होगा वो तो आप सिविल में है कौन लगता आप तो, है आपके कोई रिश्तेदार है गाँव वाली है, है।, है हमारे कितने जन है टोटल हम लोग ऐसा कुछ पता चला अभी चार है इसमें तीन है एक लापता है ટૂંકા સમયમાં માતૃભૂમિ ન્યૂઝ ઓટીટી પ્લેટફોર્મ અને મેગા સિટીમાં કેબલ નેટવર્ક સાથે જોડાઈ જશે તો જોતા રહો માતૃભૂમિ ન્યૂઝ